का मछरी धरे हस तैं हा मोला लेवन देवन मार के। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नहीं। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो सेठ जी, तेल लगा के। बड़ी खुशी के बात है बचवा। हाँ। मोड़ मुझे। हाँ जी। अरे खद्दर की लंगोटी, चांदी की पिकदान। पिकदान। हरे कृष्ण हरे राम, 100 में 80 बेईमान। फिर भी ये भारत देश महान। महान। बोलो जी। हाँ जी। ए बिटवा मोदी बोला तानी हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों, अरे मेरे प्यारे भाइयों। ए? घेरी बेरी वही वही ला। अब ये मन ला कोन मोर ददा कही? Sorry, sorry. प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। हाँ। ना कुछ खाऊंगा, ना किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बिटवा मोदी बोला तानी हो। मर्दवा मुनीम जी। हाँ जी। हम बिटवा मोदी से पूछना चाहत रही है। क्या? ना कुछ खाएगा। खाएगा। ना किसी को कुछ खाने देगा। देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले डब्बा धर के नदिया तीन रही। ये सब बताने को है बचवा। कैसे? आज की दुनिया बेईमानी की दुनिया है बेटवा। सो तो है। जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी। बेईमानी। ईमानदारी का कछु कीमत नहीं। नहीं। जो ईमानदारी का धंधा करा तानी हो, हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत है। तेल लगा के। क्या देखा मैडम जी? हाँ जी। कोई बेईमानी की धंधा करत है बेटवा। हाँ। घर बैठे दूध रोटी खावत रही है। ब्याज काट के। मैडम जी। हाँ जी। मन्नो दादा परदादा मारो को बता गए उन्हें। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद में मारो को बेईमानी करके पैदा कियो है। तेल लगा के। तो हम बेईमानी काहे को न करी है? तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलाइयो। और मिर्ची के पाउडर में एंटी के चूरे डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलाइयो। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगा के बोले जी। ओ बोले। हाँ। इधर आइयो। क्या? ये सारी गांव वाले से कह दियो। क्या? अरे सब्जी में डाला है हरी हरी खुशबूदार धनिया को। को। और बेईमानी की चाल देखा है। हाँ? हमार जैसन दीनदयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में। अयो। और दरवाजा को उघार दो बाजू में। अब ली ना दई, सब्बो संगी मन ल बोले रे, मड़ई जाबो रे, अब्बड़ कन सामान लाबो कहिके, कोनोच नइ दिखे दई, तेकर ले ना अकेले जाथों। हाँ। कौन कौन का का लेगे हे, मेरे को चेक इन करने दो। धर्मोतीन बाई, 1.5 रुपया के भांटा खुला। कुमारी मेली, 3 रुपया के तिली लाड़ू। नमस्ते मुनीम जी। हाय, हाय। मार डाला रे। का बात हे मुनीम? हाँ? दिन ब दिन एकदम निकलत जात हे दई। का? पेठा। हाँ, त तुमन ला इतन ह दिखथे, इतन ह नइ दिखे। ये तो जी आगू में रहिथे त दिखही गा। कइसे? का? सच में दुनिया ला घूम डरे, लेकिन तोर असन हैंडसम आज तक नइ दिखे। एला कहा तो बे? हाँ। हाँ, एला दल्लू नहीं, दिल्ली ले नहीं, दल्ली ले। दल्ली ले चेक इन करवा का हो ना? मुनीम जी, मैं सामान खरीदे बर आए हूँ। सामान खरीदे बर? हाँ। चल बता। तोर का नाम हे? मोर नाम तो रानी हे, रानी। भर डरे पानी? हाँ, भर डरे पानी। इही पाय के पातर पातर चढ़त हे जवानी। ऐसा ही। निकाल दे। रा में छोटे उ के मात्रा रानी। हाँ। बोलो, का लेबे? 1 किलो तेल। 1 किलो तेल। 2 किलो दाल। 2 लीटर दाल। 3 किलो आलू। 3 किलो आलू। 4 किलो शक्कर। 4 किलो शक्कर। 5 किलो चाय पत्ती। 5 किलो चाय पत्ती। जल्दी से दो। कइसे? का होगे तेमे? तोर दिमाग खराब हे का? इधर के का होगे? त 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती ल डारबे, मरबे, मांजबे। तोला पता नहीं हे? हैं? आज हमर घर सगा भैया हे, सगा। सगा? हाँ। का सगा? ए दई, मोला देखे बर आथे। अरे, तोर बिहाव नहीं होय? नहीं। अब लोग लइका? तोर दिमाग खराब हे। शादी नहीं होय बोलत हंव। अरे हो, नंबर प्लेट नहीं आय का तेरी? अब का लेबे? ठीक ना, भुलवा दे। बोल ना दा। मुनीम जी। हाँ। एक बार फिर से याद करत हंव मैं। चल बोल। 1 किलो तेल। 1 किलो तेल। 2 किलो दाल। 2 किलो दाल। 3 किलो आलू। आलू। 4 किलो चाय पत्ती। 4 किलो चाय। 5 किलो शक्कर। 5 किलो शक्कर। और ना मुनीम जी। हाँ। मुझे 13 अंडा चाहिए। जल्दी से दो 13 अंडा। जल्दी दो, मैं घर जाऊंगी। हाँ। सेठ जी! का हो मंडवा मन के? हमार दुकानवा मा टूरी आई हे, टूरी। मन दुकानवा मा? ए, एक टूरी आई हे। ए टूरी का होत आड़ू हो? का होत रही हे? नहीं जानो। हमने पता नहीं, समझा समझा के बताई दियो। हाँ, मोटियारी टूरी आई हे। मोने बेटवा? हाँ। ए मोटियारी टूरी का होत हे हो? ये कहे के नहीं जाने ला, पूछो रे, सारे ला रे। ओ मर्दवा बुढ़ी। ए पूजो का होत हे? का होत रही हे? आरती पूजा, आरती पूजा। अइयो। स्वागत, स्वागत, स्वागत होत हे बेटवा। हाँ, बे, किससे हाँ, बताओ बेटवा। यार? स्वागत होत हे। ए, इनको क्या बोलते हैं? अरे मुनीम बेटवा, हाँ। जा देखा तानी हो, हमार देसवा मा नौजवान छोकरा बोलत हे। और इनको क्या बोलते हैं? नौजवान छोकरिया बोलत तानी हो। अरे, तो दुकानवा में नौजवान छोकरिया आई है। थारो को काय मांगत तानी हो? वो छोकरिया तो 13 अंडा मांग रही है, सेठ जी। हाँ? तो निकाल कर दे दियो ना बेटवा, निकाल कर दे दियो। तो दुकान में उतना नहीं है तो मैं कहाँ से दूँ? अरे मर्दवा मुनीम जी। हाँ? मारो को तनी के बताई दियो। क्या? मनो दुकानवा मा अंडा कितनो है? बहुत सारे थे, मड़ई में पूरे चीला बना डाले, मात्र वहाँ पर 11 बाकी है तो अभी। काहे को घबरात है बेटवा? थारो पास में दो अंडा है बेटो, निकाल कर दे दियो। ये ला घर वाले का त्रिकोणी। 11, 12, 13। ये हुई ना बात। हाँ, तो कहाँ के? छोटी छोटी बातों को पूछा था बेटा। रानी। जी मुनीम जी। ये लो। होगी का? हो गई। ले मुनीम जी, मैं जा रही हूँ। जा, जा, जा। रुक, रुक, पहले सामान चेक कर लेती हूँ, घर से थोड़ी ना आऊंगी मैं। हाँ। अरे, त मोर में तोला भरोसा नहीं है का? अब दिखाते जी पर ही ना। मुनीम जी। काहे? ये क्या किया? का हो गए? मेहमानों के सामने मेरी बेइज्जती कराओगे क्या? कैसे? एकदम पूरा लड़ोर कचोर कर देते हो। तो का हो गए? मुझे 13 अंडा चाहिए, 11 ही दिया है। मर गए, तू टकला था। चल धर। अब कहाँ मिलेंगे? कहाँ मिलेंगे? कुसुम कसा होटल में मिलेंगे। ऊंटा? कुसुम कसा। कुसुम है वो। ऊंटा? ऊंटा नहीं, वो खूंटा। खूंटा? अरे, ओ पार जाबो, बाईपास रोड में। अच्छा। है नहीं? आबे ना मिले बा। बाय। ए! ओ बेटवा। हाँ? मोने बेटवा। हाँ? ए छोकरिया कहाँ से आवत आड़ू हो? ओकर डहर ला ज्यादा मत देख। बहुत अच्छो मीठी मीठी बोलत है बेटवा। सोधे, सोधे। सोधे? ए सोधे का होत है हो? नहीं, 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 नहीं बेटवा। आहू बोला टेढ़ा कर दे। लेकिन बहुत अच्छो मीठी मीठी बोलत है बेटवा। उही दे सोधे। नहीं, नहीं बेटवा। अजनबी लड़की के साथ में नहीं बोलना। अयो। जुगती मोह नहीं रहता है। हाँ, हाथ ऐसे कहीं तैसे जाबे। हमार से ना होत है बेटवा। हाँ। नहीं होत है वो। लेकिन पूरा सामान खाली कर डाली। आज के दिन दुकान बंद करते हैं। अरे कल दुकानवा खोले, हाँ, पूरा तेल लगा के। चलो चलते हैं। चलिए। जिंदगी के नहीं है रे ठिकाना। चंदा, ए नोनी चंदा। का होगे भैया? चंदा, हाँ। रायपुर शहर ले ना तोर भैया के चिट्ठी आहे। मोर भैया चिट्ठी भेजे हावे? हाँ नोनी। हाँ गा। ए चिट्ठी ला ना तोर भाभी माँ ला पढ़ के सुना देबे नोनी। ठीक हावे भैया, मैं घर डाहर जात हूँ गा। ले ठीक हे नोनी। माँ। हाँ बेटा। माँ, चिट्ठी आय गा रायपुर शहर ले, भैया भेजे कथे माँ। नोनी। हाँ माँ। मैं तो पढ़े लिखे नइ हों बेटी, ये चिट्ठी में का लिखाय हे, तेला पढ़ के बता देते नोनी। माँ, ये चिट्ठी में लिखाय हावे, रायपुर के विश्वविद्यालय में प्रथम श्रेणी से पास होगे, साथ में मिलिट्री फोर्स के फॉर्म डाले रिहिसे, वो सक्सेस होगे हावे, अउ साथ में 50,000 रुपया के बात ला लिखे हावे माँ। नोनी। हाँ माँ। 50,000 पैसा के बात लिखे कथस बेटी, ते तो मोर हाल ला जानत हस नोनी, हाल कमात हन अउ हाल खात हन, हम अतेक अतेक पैसा कहाँ ले लाबो नोनी? माँ, मैं गाँव डाहर खेले बर गे रहेंव ना माँ। हाँ बेटा। त मोर संगवारी मन बतात रिहिस हावे, हमर गाँव में उत्तर प्रदेश ले एक झन सेठ हावे, ते हमर असन गरीबिन मन ला ब्याज में पैसा देथे कहिके माँ। मैं तो कथों माँ, ओ सेठ कर चल देतेंव, अउ ब्याज में 50,000 रुपया ला मांग के ला लेतेंव कथों या। बेटा, हाँ माँ। ते कहत हस ते सही बात हे बेटा। हाँ माँ। मोर बेटा के सपना ला पूरा करे बर ओ सेठ कर पैसा बर मैं जरूर जाहूँ नोनी। जल्दी जा भौजी। डारा ला छोड़ के पाना ला खाबो, मिलके माई पीला। अंधे तंधे होगे का जी? अरे अभी मैं सेठ नहीं हे, तुम ला जैसन सामान लेना हे, तैसन सामान ले जा, फोकट में उधारी। फोकट में। अब चली आना, अब ये चेचका सेठ के दुकान में। अब चली आना, अब ये रेचका सेठ के दुकान में। अब आ जा यार, अब जे मन सब खसर मसर हो गए। अब गोगरा बात की चली आना, तू सेठ के दुकान में, चली आना, तू सेठ के दुकान में। अब चली आना। रउआ हम आवत हन हो, आवत हे बेटवा, आवत हे हो। अब ये रेचका से नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार। नहीं। रहुआ किधर से आवत बाड़ू हो? अयो, इधर से आवत बाड़ू हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मर्दवा मुनंगी। हाँ जी। आज तो बड़ी खुशी के साथ मा। हाँ। तनिक नाचत गावत रही हो। अरे खुशी के माहौल जो बना है तेल लगा के। अरे मर्दवा मुनंगी। हाँ जी। लेकिन हमका समझ ना आवत रही है हो। क्या? हमका देख कर काहे को चेचका कहावत है? का बोलत है हो? नहीं समझे हो? मारो के तनिक समझा समझा के बताइयो। बने होइस दादा, ये चेचका नहीं समझिस ते, नहीं ते चेचका मोला पेचका कर दे रहतिस। आप कहाँ के रहने वाले हो? मौन बेटवा। हाँ। मन थारो को बताई दियो है। उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश से आया है। हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। कहाँ से बेटवा? अरे चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। यानी कि चली आना लखपति सेठ की दुकान। चेचका मने लखपति। अइयो। का? थारो गांव वाले बहुत समझदार हे बचवा। कइसे? हमार जैसन लखपति को चेचका कहावत हे। वो भी तेल लगा के। ओ भाई। तो ये करोड़पति को का बोलत आड़ू हो? का बोलत रही हे? हाँ बचवा। ए मोला फंसाही का जी आज? हाँ? अरे मोर जैसे इंसान चालाक, चालाक मुनीम कोई फंसही? हाँ? अरे अभी ये बने लखपति बने नहीं हे अउ करोड़पति के सपना देखत हे, त जल्दी करोड़पति बनना हे त दो नंबर के धंधा कर। अउ दो नंबर के धंधा मतलब चोरी करना। चोट्टा सेठ कहि देहूं का? कहि देथंव ना समझे समझे। अरे चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत हे। करोड़पति को चोट्टा बोलत हे हो? ब्याज काट के। मोने बेटवा। हाँ जी। हमका भी चोट्टा सेठ बना दियो। हैं? हाँ बचवा। आप चोट्टा बनोगे? अरे कब तक असो चेचका बना रहे हैं? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मर्दवा बने मिले। दिखने में भोला भाला लगत हे हो। हमार तो कहीं बीच में धोखा तो ना दिया? ना, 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 ना। अरे जब हम किसी को वादा करता हूँ ना सेठ जी, अच्छा। तो वादा पूरा होय बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो ग्राहक इंतजार करियो। और आप अंदर में बैठो। तेल लगा के मुनीम। लगाओ।